माळकरी सग भाई भक्तेन विनंती छ, कृपया आता मंदिरे पर भजन सांभळेन कृपा करी जाय। आणि आज आपण भजन रकाडेर एक कारण हनुमान जयंती निमित्त ये हमार मेती याडी आपणे वालतूर तांडेर माई सप्ताह भराई, कारण ये तांडे प, ये वस्ती प कुणसी काळकेत कुणसी पीडा न आव, बालगोपाल सकेती र करताणी सप्ताह सोहळा छ। हरिनाम घ्यावे फुकाचे जप मानवा तू वाचे करताणी ई वर्षारू सप्ताह छ। आणि वेळ न जास्त लगाता आपण कार्यक्रम सुरुवात करेवाळ छा। बोल सेवालाल भगवान की जय। कपी श्री जेठालाल महाराज की जय। मातोश्री जगदंबा भवानी की जय। जगद्गुरु विवंत महाराज की जय। मातोश्री मेथी याडी की जय। बोलो रे भाई सब साधु संतन की जय। सगुणा माऊली गजरावे। चराचर वास करेवाळ चेतन शक्ती। वा, वा। और बिना धरणी पालन बाबो। हा। कदा सेवालाल महाराज शेकोटी खुणा बलायो। हावनी। भाटार नंगारा घोरायो। वा, वा। तीन वाजे बाजार एक मेळो करताणी भजन बोलो। हावनी। बंजारा समाजेन, हा, एक दिशा दकाळन चलो गो। हाव। कारण आपण समाज आबे लोग बोलतो चलो आरो छ। वा, वा। हमार चालू भजने पर हमारो माऊली जयसिंग महाराज संस्थान पारत एनु सामुती 21 रुपया समर्पित, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। कारण सेवालाल महाराज वंदन करताणी, वा, विषय सुरुवात करेवाळ छा। हा। कोनी? हा। आजो आजो रे सेवालाल। आजो रे, आजो, आजो। देवाळा, हा। ए तोडावाळा, हाव। तार नामेती बार बार कनवाळा कररे। हाव नी, आजो। एक वणा 19 रुपया माजो, आजो। तार बंजारा समाजेन भेट देजो, हा, भेट। देजो। चल, हे आजो, आजो रे हीरालाल। आजो रे, हे आजो, आजो रे हीरालाल। ए मोतीवाळा, हा। ए तोडावाळा, हा वा। 19 रुपये माजो बापू। आजो, आजो। पण समाजेन भेट देजो। हा, भेट देन चलो। आजेर कलियुगेन, हा वा। आजेर पिढीन, हा। आजेर युगेन, हा वा। ये तार गरज छ। हा वा, नी गरज छ। तार गरज छ। हा वा। बार बार तोन हाकाररे छा। हा। कना भेट देछी? हा। आऊ आऊ केगो छी पण कना आई छी? हा, जल्दी। कळरो कोनी हमेन तार माया। कारण हे आजो, आजो रे सेवालाल। हे मोतीवाळा, हा। रात दन तार वाट देखरे छा। हाव नी, हाव। जुरी राजार तू, हा। नैया परली किनार लगायो। हा, लगा दे बाप। हमार जेई तुटी फुटी नैया छ। हाव, हाव। येन परली किनार लगा दे, परली किनार। लगा दे। कारण आजो, आजो रे हीरालाल। बालकृष्ण भगवान की। सद्गुरु सेवालाल महाराज की। मातोश्री मेथी याडी की। जगद्गुरु भिवंत महाराज की। बोलो भाई सब साधु संतन की। मेथी याडी तारो गीता बोलू छू ये, तारे चरणे मा माथो मेलू छू या। मेथी याडी तारो भजन बोलू छू ये, तारे चरणे मा माथो मेलू छू ये। ए मेथी याडी तारो भजन बोलू छू ये, तारे चरणे माथो मेलू छू। आपण। हा। मेती याडी तारो भजन बोलू छी। तारे चरणे मा मातो मेलू छू। हे याडी, दुख्यारो दुख हटायवाळ तू छी। हावनी। वांदडीन बेटा देवाळ तू। हा। कोनी क, सुख दुख निवारेवाळ तू छी। बरोबर छ। करान तार चरणे मा आये छा, हा। तार चरणे मातो मेलू छू। हा। कोनी? करान मेती याडी तारो भजन बोलू छू रे, तारे चरणे मातो मेलू छू। ए मारी याडी तारो गीत बोलू छू रे, तारे चरणे मातो मेलू छू। ए दुखियारो तू दुख हटारी। निराशारी आशा मिटारी। तारे भरोसे प मातो चालू छू रे, तारे चरणे प मातो। हा, मेती याडी तारो भजन बोलू। ए दुखियारो तू दुख हटारी। निराशारी तू आशा मिटारी। तारे भरोसे प मातो चालू छू रे, तारे चरणे मातो मेलू छू रे। हे मारी याडी तारो गीत बोलू छू रे, तारे चरणे मातो मेलू छू रे। ओ, जेरे 12-12 वर्ष बाल बच्चा कोनी हुया। हा। ऊ याडी बाधा दिनी। हा। याडी, हा। जो व्यक्तीन बाधा दिनी, हा। ओर पारणो हालगो। वा, वा। वो सत छ वो याडी बाई। हा, सत। हा, साक्षात जगदंबा देवी वो याडीन भक्ती दे मेली छ। हा, वनी, हा। बकम बकम दूरेती लोक आता आवछ। कोनी क? हा। दर मंगळवारी लोक आवछ, लिंबू दोरा याडी दछ जगदंबा देवीर भरोसे पर। हा, वनी। दुख्यारो दुख हट जावछ, दुख्यारो दुख हट। मेती याडी तारो गीत बोलू छू रे, तारे चरणे मातो मेलू छू रे। ए मारी याडी तारो भजन बोलू छू रे, तारे चरणे मातो मेलू छू रे। ए वांदडी बाईरो हलाई पालणो। वालतुर गामेन बांधो तारो ठाणो। तारे भरोसे प गीत बोलू छू रे। हा, मेती याडी तारो भजन बोलू छू रे। ए, तारे भरोसे प छ मार गाडी। ओ गाडीर तू छ नावाडी। सुख दुखे मा आदानी बोलाये। मेती याडी तारो। कोनी? हे याडी, दुख्यारो दुख हटायची याडी तू छी। हा। हा, वांदडी झोली हलायवाळ तू छी। वा, वा, वा। लंगडेन चलायवाळ तू छी। हा, तू छी। निराशारी आशा मिटायवाळ तू छी। तू छी याडी। आतरी निराश वेताणी कोई कोनी गो छ। हा, वनी। जेरो विश्वास छ। हा। विश्वासं फलदायकं, बरोबर। ना विश्वासं फलनाशं। शाबास। कोई साधू संत के, हा। भाव तिथे देव। हा, वनी। मनी नाही भाव देवा मला पाव। हा। देव अशान भेटायचा नाही रे, देव बाजारचा। कोनी क? मनक्यारो भाव चाय, हा। भाव पक्को चाय, हा, तो याडी पावछ। वा। जेरो भाव छेनी, अरे वोन काई पायवाळ छ। हा, पाय। कोणसी साधू संते पर भाव रकाडा, हा। देव जरूर पावछ, देव जरूर। पाय। कारण संत मीराबाई जनाबाई सरीक, हा, नाम लेताणी भगवानेर उधरन चलेगे। वा। कोनी का? हा। कोण उधरगो? हा। भगवान नामेती हरी नाम घेता वाया गेले असे कोण ऐकले? अरे वा। कारण, हा, राजा पंढरीरो मारो, राजा पंढरीरो। ए राजा पंढरीरो मारो, राजा पंढरीरो। ए राजा पंढरीरो। चोखो बाण ढोर खेचायो। चोखो बाण ढोर खेचायो, कसाईन पोटी वेचायो। भक्ते घर धासन जारो मारो राजा पंढरीरो। हा। हो, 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 हो। कुण कच भगवान भक्तेर काम करेनी? हाव नी। अरे राजा पंढरीरो मारो, राजा पंढरीरो। हाव नी। पांडुरंग परमात्मा वा, वा। भक्तेर काम कीधो। हा। कोनी का? हा। हा, जनाबाई घर धाटो आयो। हा। जनाबाई बलाई, वा। धाटो आयो, घाटी फेर आयो। हा। कोनी का? हा। हा, गोरोबा काका घर आयो। हा। कुण कच भगवान आयेनी? हा। पण वर बलायवाळो लागच, बलायवाळो। लागे। कारण राजा पंढरीरो मारो। हा, राजा पंढरीरो मारो। बोला। सावता माळीन भाजी खुडायो। सावता माळीन भाजी खुडायो, गोरोबान हांडी घडायो। भक्तेरो काम कररो मारो राजा पंढरीरो। हात जोडी, हे राजा पंढरीरो मारो, राजा पंढरीरो। हो, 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 हो। कोनी का? हा। सावत्या माळीन भाजी खुडायो, हा। गोरोबान हांडी घडायो। हांडी घडायो। हा, भगवान ऊ काम करच र। हा, भगवान सावत्या माळीन भाजी खुडायो, भाजी खुडाता खुडा, भक्तजन ओर लार लागगे भगवाने लार। हा। अरे भगवान धाटो धाटो गो। हा। सावत्या माळीन केला, सावत्या। हा। अरे मन बचा केलागो, मार लार केलागो, लोक चोर लागगेच केलागो। हा, बने, हा। कोनी का? भगवान सावत्या माळी केलागो, भगवान, तोन कत जपाडू केलागो मा बात। हा। कत जपाडू? हा। सावत्या माळी आंग पाच विचार कोनी कीदो, पेटेन खंजेर मारो, जे दातळा काई रे जकोण, हा, अन चीर लेलो। भगवान केला एम बेस केलागो। हा। भगवान को, हा, एम जप केलागो तू। हा। भगवान केलागो, भगवान, येन कच केलागो भक्त, भगवान बेसगो पेटेर में। हा। बारकासेन बेसगो, हा, पण भगवान चार आंगळ सवळा र, हा, उ सवळा लार रेगो। जर लोकान सावत्यान पूछे लाग, हा, सावत्या, अरे तोन भगवान दिसाय काई? हा, दिसाय काई? उ केला मन दिसाय कोनी। कोनी दिसाय। कोनी का? बापू सरी कुर हा बारू सावत्या माळी। हा, दिखाय कोनी केलागो, पण चार आंगळेचो सवळा रेगो तो लोक देखली देवो ना। अरे तार पेटेम बापू के सवळा छ केलागो, ई केरो छ। लोक सावत्या केला खरवाच छ केला, भगवान छ केलागो। पण तमार धाकेती जपाड मेलो छु। कोनी? वा। भगवाने पर भाव चावच, भाव तिथे देव, भाव तिथे। कारण राजा पंढरीरो मारो। एकनाथ नामदेव तुफान मुक्ताबाई। एकनाथ नामदेव सोपान मुक्ताबाई, पांडुरंग ओना वे गोसाई। सुख दुःखे मा धासन। देव बणछ। हा। सेवालाल मनक्याद र, हा। सेवालाल महाराज, वा। मनक्याद र, हा, पण भगवान बणगो। हा, बणी भगवान। कोनी क? लोपेंत महाराज मनक्या र, हा। पण भगवान बणन चलो गो। वा रे। जेठालाल महाराज भगवान र, हा, पण मनक्या र बणन चलो गो, देव बणन चलो गो। हा। पण वो सर्व आची करणी करणू लागच, आचे कार्य करणू लागच, मनक्यारो देव बणतो, मनक्यारो देव। आची करणी करणू लागच, राजन मनक्यारो देव बणछ। आची करणी करणू लागच, राजन मनक्यारो देव बणछ। ए, आची करणी करणू लागच। संत वेतो तो मारो सेवा भाया। परेशान वेगी ओन याडी आदि माया। ओसी भगती करणू लागच। आची करणी करणू लागच। भारत गडे मारो लोबालाल। बणजारी याडी ओना बोली हालो हाल। ओसी भगती करणू लागच, मनक्यारो देव। ओ हो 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 हो। संत लोपेंत महाराज बणजारी याडीन परसण कीदो। वा। कोनी क? 11 वर्षेरो रो, जण बणजारी याडी ओन परसण वेगी, हा। लोपेंत महाराजेन आणि भक्ती दिनी। वा। ओन भगवान कछ? हा। लोपेंत महाराजेन 1 लाख चेला र, 1 लाख चेला कते 1-1 रुपया जर तो काळे माई करोडपती हे जायवाळा। हा, करोडपती हे जायवाळा। कोनी क? पण निस्वार्थी संत 1 रुपया करी लेता, हा। कोनी क? चेला मंडळी सारू, अरे झिजन चलो गो। वा। कोनी क? चणे लकडी नाही, झिजन चलो गो, ओन कच भगवान, ओन कच। ए ब्रह्मचारी बापू रामराव। बोला। ओना धोकेना लोक पवारान जाव। ओसी भगती करणू लागच। अबे तण हुई जको सेवा। आजी तरा तू हमारो दिनेश भाऊ जाधव हुडीकर, बापू यूट्यूब चॅनल, ये आपण प्रतिसाद दिनो। बरेच दिन ते आपण विचार की दिनेश भाऊ लायरो, लायरो। हमार मेती याडी मनकी फोन लगा के लागो देवा, हमार बापू, आलासिंग बापू हमारो, कोई को मैं फोन लगाई चुका लागो, पण बलावा का लागो, आज एक वेळा का लागो, नागदा का लागो, पकड़ मित्र इच्छा से विचार भजन मंडळी आरीज का लागो, तो ठीक छ। ये सप्ताह सोहळा हमारो जे 7 दनेरो जे सप्ताह छ, सवारे विसर्जन हेवाळो हनुमान जयंती। आणि दिनेश भाऊ येना हमार प्रतिसाद दिनो, गावकरी मंडळी प्रतिसाद दिनी, महाराज लोक हमार निस्ता फोन लगाते बरोबर पूर्ण महाराज आवगे, ओनरो बी कोटी कोटी आभार छ। आणि कार्यक्रम वेगो करताना जाहिरात करचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।